मनी पटियाला शहर में रहे वाला एगो व्यक्ति है। एक दिन कोनो काम से मनी अपना घर के पास वाले मॉल में कुछ खरीदे खातिर जावेला और जैसे ही वो सामान खरीद के निकले लागल त मॉल के मैनेजर ओकरा से कहले सर रउआ हमनी के लकी कस्टमर बानी, यही से रउआ के हमनी के आलिशान होटल में 3 दिन और 2 रात रुकल के मौका मिलल बा जी, उहो फ्री में। रउआ के साथ अपन एक दोस्त लेके जा सकतानी, ओकरा के भी ई सेवा बिल्कुल फ्री में दिहल जाओ। अरे सर धन्यवाद। सर रउआ के ई होटल कहाँ बा? अरे सर हमनी के होटल गोविंदगढ़ में बा। सर रउआ के आज ही गोविंदगढ़ खातिर निकले के पड़ी, काहे के ई ऑफर शुरू हो चुकल बा। जी सर, हम अबही आधा घंटा में गोविंदगढ़ खातिर निकल जाता नी, ठीक बा? मनी मैनेजर के बात सुन के बहुत खुश हो जाला। मनी अपना साथ चले खातिर अपना बहुत ही अच्छा दोस्त हनी के फोन करेला। और भाई हनी का हाल बा? हम तो बढ़िया बानी भाई, तू सुनावा, तू हमरा के आज कैसे याद किया? हमरा ना एक गोविंदगढ़ के आलिशान होटल में 3 दिन और 2 रात रुके खातिर मौका मिलल बा, और उहो फ्री में। और हम अपना साथे अपन कोई भी एक दोस्त लेके जा सकता नी, का तू चलबा हमरा संगे? अरे भाई नेकी और पूछ कब निकले के बा बोला? बस भाई तू पैकिंग कर ले, आधा 1 घंटा में निकलता नी। हाँ बस हम जल्दी से पैकिंग करके तोरा घरे आवता नी, जल्दी आ जा भाई, आज तो अपन मजा बा। हनी अपन पैकिंग करके मनी के घर पहुंच जाला। मनी के घरे पहुंचते ही वो दोनों एक गाड़ी में बैठकर गोविंदगढ़ खातिर निकल पड़ले। जब दोनों गोविंदगढ़ के आधा रास्ता तक पहुंच जाले तो अचानक बारिश शुरू हो जाला। अरे भाई ये अचानक बिन मौसम बरसात कैसे शुरू हो गई? अबे कुछ देर पहले तो मौसम अच्छा खासा साफ रहल। पता नहीं भाई आज मौसम के का हो गई बा, पर तू चिंता काहे करत ताड़ा? तोहार भाई बा ना तोरा संगे, देख तोरा के कैसे हम चुटकियों में गोविंदगढ़ पहुंचावतानी। अरे भाई जब तू हमरा साथे बाड़ा त काहे के चिंता। थोड़ा सा आगे जाते ही दोनों सहूली नाम के गांव में आ जावेले, और वहां पहुंचत ही उनकर गाड़ी अचानक बंद हो जाली। अरे भाई अभी गाड़ी के का हो गईल? पता नहीं भाई, आज हमरे साथ का होखा था, पहले ही बिन मौसम बरसात और अभी गाड़ी बंद पड़ गई। अब भाई का करें, आसपास कोनो मैकेनिक भी न मिली और रात भी होए वाली बा, काहे ना आज रात ई गांव में कोनो रहे के जगह देख के रुक जाई। हाँ अब तो यह करे के पड़ी। दोनों अपना आसपास देखे लगले। उनका एक व्यक्ति ओजा से जात देखाइल है, तो मनी ओकरा से पूछलस की अरे भाई सुनी, एजा आसपास कोनो रहे के जगह बा का जहाँ पे हमनी दोनों रात गुजार सकी? एजा रहे खातिर एक होटल तबा, पर ओजा रुकब खतरा से खाली नहीं खे, काहे के ऊ होटल में कहल जाला कि अक्सर मुर्दा दिखाई देवेले जे इंसान के अपन शिकार बना लेवेले। अरे भाई काहिले अंधविश्वास फैलावताड़ा, ई मुर्दा वुर्दा भूत वगैरह कुछ ना होखेला, सब अंधविश्वास हो। अगर तोनी लोगन के मरे के इतना शौक बा त जा, हमरा का एजा से थोड़ा आगे जाए तो वो होटल दिखा जाई। इतना कहते ऊ मनई ओजा से चल जाला। चल यार मनी, हमनी के चलल जाओ, ई तो हमरा के केहू पागल बुझाता। ऊ मनई के बात के अनदेखा क के दोनों ऊ होटल में पहुंच गईले, और जाते ही ओजा के मैनेजर से अपना खातिर कमरा बुक करे खातिर कहले। सुनो मैनेजर, हम दोनों के आज के रात एजा गुजारे के बा, तो हमनी दोनों खातिर एक कमरा बुक कर द, और कितना रुपया में रहे खातिर कमरा मिल जाई? हमनी के सिर्फ आज रात खातिर चाहिए। सर एजा रहना खाना पीना सब कुछ फ्री बा। दोनों मैनेजर के बात सुन के बहुत खुश हो गई ने। मैनेजर वो दोनों के उनकरा कमरा के चाबी देवेला और उनकरा सामान के पहुंचावे खातिर अपन एगो आदमी के बुलावेला। वो आदमी लंगड़ावत की मैनेजर के पास आवेला और ऊ दोनों के सामान के उठा के ऊ दोनों के कमरा तक पहुंचा देवेला।
ऊ मैनेजर के देख के और ओजा काम करे वाला कर्मचारी के देखकर मनी के अजीब सा लागे लागल। जब दोनों कमरा में बैठे रहले तब मनी कहलस कि यार हनी, तोरा के कुछ अजीब सा नहीं लागत? मतलब के ऊ मैनेजर के हाव भाव, ई होटल में काम करे वाले अजीब से कर्मचारी और ऊ मैनेजर तक हमने से पैसा नहीं खेलेलस। अरे यार, तू कुछ ज्यादा ही सोचा ताड़ा। ऐसा कुछो नहीं खे, गांव के लोग ऐसा नहीं हो खेले। चल, हमरा तो बहुत भूख लागल बा, हम मैनेजर के बोल देता नहीं कि हमनी खातिर कुछो खाए के भेज दे। हनी खाने के बारे में बोले खातिर मैनेजर के पास जावेला। सुना मैनेजर, हमनी के भूख लागल बा, जल्दी से हमनी के खाए खातिर कुछ बढ़िया सा पकवान भेज द। जी मालिक, हम रउआ खातिर आज ऐसन चीज भेजब जौन रउआ कभो ना खाइले होखे। हाँ, जल्दी से भेज द, हमने के बहुत भूख लागल बा। जी, भूख तो हमनियों के बहुत लागल बा। रउआ खाइब तबे तो हम खा पाएब। का मतलब? मालिक, थोड़ा देर में रउआ सब समझ जाएब। रउआ राउर कमरा में रुकी, हम रउआ खातिर खाना भेजतानी। हनी अपना कमरा में चल जावेला। थोड़ा देर बाद होटल के वेटर और ऊ दोनों खातिर खाए खातिर एगो डिश लावेला। ऊ डिश एगो बर्तन से ढाकल रहे। एमे कहा, एमे रउआ दोनों खातिर खाना बा। रउआ एकरा देखब तो हमेशा खातिर याद रखब। इतना कह के ऊ वेटर ओजा से चल जाला। जब मनी डिश के देखे खातिर बर्तन के ओजा से हटावेला तो ओमे एगो लड़की के कटल गर्दन पड़ी रहे। ई देख के दोनों बहुत डरा जाले। ई कहा, हमरा के तो शुरुआत से ही होटल में बहुत अजीब सा लागत रहल है। ते ही हमरा बात पे विश्वास नहीं के करत रहले है। हाँ भाई, हमरे मती मरल रहली है जौन हम तोहरा बात पे यकीन ना कईनी। अब का करे के काबा, भागा एजा से, अपन जान बचावा। दोनों अपन सामान वही कमरा में छोड़ के भागे लगलन और भागते हुए होटल के हॉल में पहुंच गईलन और देखा ताड़न कि हर तरफ लाश ही लाश पड़ल बा। अरे भाई, कहा मुफ्त के चक्कर में फंस गई नी। अरे बात करब छोड़ा और भागे जा से, वरना ही लाश लेखा हमने दोनों भी लाश बन जाए। दोनों होटल के दरवाजा की ओर भागे की कोशिश करत रहले ह, लेकिन होटल के मैनेजर हाथ में कुल्हाड़ी लेके ओजा ही खड़ल रहे। मैनेजर अब पूरी तरह से एक चलत फिरत मुर्दा बन गईल रहे। मैनेजर, तोरा ही का हो गईल? तोरा ही हालत कैसे हो गईल? हनी, लागत ही मर चुकल बा और मरे के बाद ज़ॉम्बी बन गईल बा। अब एकरा हमने के आवाज ना सुनाई दी। हमनी के एजा से कौना भी हालत में निकले के पड़ी, ना तई हमनी के अपना लेखा बनाई ली है। जैसे ही दोनों ओजा से भागे के कोशिश करलन, ओजा से कुछ और मुर्दा आ गईलन और वो हनी और मनी दोनों के चारों ओर से घेर लेलन और मौका पाके मैनेजर हनी पे कुल्हाड़ी से हमला कर देहलस। हनी, अरे मैनेजर, तू ही का कइले? तू हमरा दोस्त पे हमला काहे कइले? आखिर का बिगड़ले बानी हम लोग तोहार? मनी हमार दोस्त, हमरा के बचा लाई मुर्दन से। ना तो ये हमरा के जान से मार दिए। जैसे ही मनी हनी के बचावे खातिर आगे बढ़ेला, वैसे ही मैनेजर ओकरा ऊपर भी कुल्हाड़ी से हमला कर देला और देखते ही देखते मनी उहे मर जाला। फिर मैनेजर दोबारा हनी पे कुल्हाड़ी से हमला करके ओकरा के भी मार देला। फिर अगला सुबह होटल के दरवाजा पर दस्तक होला। कुछ मुसाफिर ऊ होटल में रुके खाते रहिलन। जैसे ही होटल के दरवाजा खुलेला, उहे मैनेजर जे ज़ॉम्बी बन चुकल रहल, ऊ एकदम ठीक हो जाला और ऊ मुसाफिरन के स्वागत करेला। नमस्ते सर, स्वागत बा रउआ के ई आलीशान होटल में। हम रउआ ऐसन सर्विस दे हम जैसन आज तक रउआ के केहू नहीं खे देले होई। जैसे ही मुसाफिर अंदर गईलन तो वहां पर सब कुछ ठीक हो जाला। ना ही कोनो लाश रहले हा और ना ही खून के एक बूंद ओजा रहले हा। और हनी और मनी जिनका मुर्दा लोग
मिलके मार देले रहलन। ऊ भी एकदम ठीक हो गईलन और उही होटल में कर्मचारी बन के साफ सफाई करत रहले। हाँ,